जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम, छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। त नवा नवा कपड़ा पहन के बहुत स्टाइल मारत हे, हाँ ना? त संगवारी हो, आज यार हमन हा आपके लिए शादी के वीडियो लेके आहन और वो शादी के वीडियो हरे जेमा मोर फेरा के रसम होथे और कुछ जूता उता छुपाई होथे ना, हाँ। साली मन के द्वारा। और मोर साली मन ह कैसे नाटक मारे ना, मोला जूता नहीं देवत इसे, एला आप मन ये वीडियो में देखो। चलो फिर ये वीडियो स्टार्टिंग करथन बिना टाइम वेस्ट करे, ऐसे भी लंबा वीडियो होथे शादी वाले हा। हाँ। तो चलो फिर आप मन वीडियो के मजा लेवो। करो। त संगवारी हो, अभी हमर मन के फेरा शुरू होने वाला हे। त शुरू होए से पहिली अभी हमन ह हवन पूजा करत हन, मतलब कि अग्नि पूजा ही बोलत हव मेहा, काबर कि मोला पता नहीं है कि का बोलथे एला करके, ओकरे कारण मैं हवन पूजा ही बोलत हव। अगर आप मन जानत हो का बोलथे ओला, त आप मन कमेंट करके बताहू। त हवन पूजा हो चुके हे, ओकरे ऊपर में ही मोर जीजा जी ह ओमा सील रखिस हे, और जो भी फेरा में जो रथे सिंघोलिया और सिंदूर, ओ सब ला सील में सजा हे। तो जो सिंघोलिया बोलथे ओला सात ठो रथे, है ना, सात फेरा के हिसाब से। तो ओला पूरा सजा चुके हे अउ सील में रखे हे मोर सिंदूर। तो पति देव अउ मैं, हमन ह दोनों झन ह सात फेरा ले से पहिली हमन ओकर पूजा करे हन। तो अब हमन ह खड़े हो चुके हन संगवारी हो अपन पहला फेरा ले के लिए। तो ये मोर ढेड़िन हरे, मतलब कि मोर दीदी हरे, बड़े दीदी हरे, जे मोर ढेड़िन बने रहिस हे, और जीजा जी हरे जो ह लाई ला पकड़े हे। तो अभी हमन ह लेबो अपन पहला फेरा ला। तो हाथ में मैं ह सिंदूर पकड़ चुके हव और पतिदेव पीछे से हाथ भी दे हे, काबर कि ऐसी सबके नियम होत होही, ऐसे मोला लगथे संगवारी हो, काबर कि सबके में ना अलग-अलग कास्ट के हिसाब से अपन-अपन नियम धर्म रथे। सब कोई में दूसरा टाइप से फेरा लेथे, कोई में दूसरा टाइप से, मतलब कि मैं इसे देखे हव त आप मन ला बतावत हव, है ना। तो पहला फेरा ह हमर मन के शुरू हो चुके हे संगवारी हो। तो चलो फिर आप मन हमर फेरा म कंटिन्यू बने रहो। तो अभी मोर पहला फेरा ह कंप्लीट हो चुके हे। तो ये वाले जो रसम होथे लाई वाले, ओला भाई ह करथे। तो ये मोर सगे भाई हरे, जे ह लाई वाले जो रसम ला करत हे। ऐसे तो जेकर नइ रहय भाई ना, वो चाचा के या फिर बड़े पापा के, कोई भी हो, पर भाई ह ये नियम ला करथे। तो मोर तो सगे भाई रहिस हे, तो ये वाले रसम ला मोर भाई ही करत रहिस हे। साजन, साजन, साजन मेरे, साजन मेरे, साजन तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी। वादा दिया तुझे, जो भी वादा दिया तुझे, मैं वो वादा निभाऊंगी, मैं वो वादा निभाऊंगी। साजन, साजन, साजन मेरे, साजन मेरे, साजन तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी, ओ तेरी दुल्हन सजाऊंगी। झिलमिल सितारों की छैया, लूंगी मैं तेरी बलैया। झिलमिल सितारों की छैया, लूंगी मैं तेरी बलैया। इतना तुझे प्यार दूंगी, ये जिंदगी वार दूंगी। मुस्कुराती है नजर, दिल तड़प के रोता है, और चोट जब लगती है, उफ, दर्द बड़ा होता है। ओ साजन, साजन, साजन मेरे, साजन मेरे, साजन दर्द सारे उठाऊंगी, दर्द सारे उठाऊंगी। साजन, साजन, साजन मेरे, साजन मेरे, साजन तेरी दुल्हन तो संगवारी हो, अब हमर तीसरा फेरा ह कंप्लीट हो चुके हे। अब आगे गठबंधन के, तो दीदी ह हमर मन के गठबंधन करत हे। तो मोर साड़ी के जो आंचल रहिस ना, वो बहुत ही ज़्यादा हैवी वर्क रहिस हे, तो बंध नहीं पात रहिस हे। तो दीदी ह वही बार बार कोशिश करत रहिस कि अच्छा से बंध पाए, काबर कि संगवारी हो, एला एक बार बंध जही ना, तो एला छूटना नहीं चाहिए, है ना, बहुत अच्छा से एला बंधना चाहिए। ओकरे कारण दीदी ह ओला बहुत ही मजबूती से बांधे के कोशिश करत रहिस हेवे। अउ फेरा लेत लेत बहुत सारा ऐसे जो नियम रथे संगवारी हो, जेमन ला करे बर पड़थे। तो आप मन वीडियो ला ध्यान से देखव, काकर काकर कोती ये सब नियम धरम मन होथे जो हमर कास्ट म होवत हे, ओला आप मन कमेंट करके बताहू, काबर कि सब कोती अपन अलग अलग नियम अउ धरम रथे। साजन, साजन, साजन मेरे, साजन मेरे, साजन, मैं यूं ही मुस्कुराऊंगी, मैं यूं ही मुस्कुराऊंगी। साजन, साजन, साजन मेरे, साजन मेरे, साजन, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी। वादा दिया तुझे, जो भी वादा दिया तुझे, मैं वो वादा निभाऊंगी, मैं वो वादा निभाऊंगी। साजन, साजन, साजन मेरे, साजन मेरे, साजन, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी। अब लगभग मोर पांचवा फेरा भी कंप्लीट हो चुके हे, तो अभी करथे सारा भेंट, जेला जीजा अउ साला के बीच म भेंट करे बर पड़थे। तो एक दूसरे के कंधे में कपड़ा ला डालथे, है ना, मतलब कि अपन हिसाब से, अउ एती जीजा ह डालथे अउ ए तरफ सारा ह, अउ दोनों झना बहुत प्यार से गला मिलथे संगवारी हो। तो ये वाले मोमेंट ह बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे मोला तो, काबर कि एक जीजा अउ साला के म प्यार छलकते हुए नजर आथे, है ना। अउ एती जीजा अउ साला देखो कतना सुंदर भी लगत हे, जोड़ी भी बहुत मस्त लगत हे, है ना। ओकर बाद म अब दीदी ह लगाथे मोर पैर में आलता, काबर कि अब हमर सातवां फेरा ह बचे रहिस हे, तो ए समय आलता लगाथे पैर में, तो महुर भी बोल सकथन, है ना। तो दीदी ह पैर में मोर लगाथे आलता, तो बहुत जल्दीबाजी में लगात रहिस हे दीदी ह, ओकरे कारण देखो कुछ साफ नहीं नजर आत हे, आलता एकदम अजीब से थोड़ा लगे रहिस हे, पर शादी के जो आलता होथे वो आलता ही होथे संगवारी हो, है ना। तो यहाँ पे अब हे जूता रसम वाले, तो यहाँ पे बहुत मजा आत रहिस हे। अगर रियल वॉइस होतिस त आप मन ला सुनातेंव संगवारी हो, काबर कि यहाँ पे ना बहुत ही ज़्यादा छेड़खानी होथे ना जीजा अउ साली के बीच में, बस जीजा साली नहीं, मतलब कि जूता के लिए इतना देना, इतना नहीं देना, ऐसे करके हंसी मजाक होथे ना, वो बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे। ये वाले यहाँ पे जो रसम होथे तेला, तो वही पे होत रहिस हे, तो फाइनली हो गिस हे कॉन्ट्रैक्ट कि अतना देना हे इसे करके। तो बोलिस हे कि भैया कि हमर यहाँ की नहीं, साली हरस भाई, चल अपन जीजा ला जूता पहिना इसे करके। तो ये मोर छोटे बहन हरे, मोर चाची के बेटी हरे, जे ह अपन जीजा जी ला पहनात हे जूता। तो पति देव भी ऐसे रहिस ना, बहुत मजकिया तो हे, वो जूता ला नहीं पहिनों करके, मतलब अपन पैर ला एकदम स्ट्रिक्ट करके रख दे रहिस टाइट, बेचारी उठा नहीं पात रहिस हे। तब होले मजाक करना चाहिए संगवारी हो, शादी में हंसी मजाक होथे ना, तभे अच्छा लगथे, है ना। तो मोर बहन ह पहनाइस हे जूता ला। तो अब हमर बचे सातवां फेरा हा, तो सातवां फेरा अब हमन लेबो। तो अब सातवां फेरा भी हमन लेत हन संगवारी हो, सात वचन के लिए मोर पति देव के साथ म। बहुत ही अच्छा लगथे ये सब मोमेंट ला देखबे ना, खासकर अपन शादी के तो देखबे तो अउ बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे, बहुत ही एंजॉयफुल करथों मैं तो। और ये सातवां फेरा हरे जो हमन ह कंप्लीट करत हन। अभी तो हमन ह सातवां फेरा कंप्लीट कर चुके हन। ओकर बाद में जितना सात ठो सूपा जैसे रथे ना, ओला पूरा हाथ में देथे सात ठो। ओकर बाद जितना भी लाई बचे रथे, ओला पूरा हाथ में उलद देथे। ओकर बाद पूरा ओला एक साथ करके ओला पूरा छोड़ना रथे। तो ये सब नियम होथे हमर मन में। तो ये बचे हे लास्ट सातवां सिंघोलिया, मतलब कि सात वचन के सात फेरा के। तो एला भी अब मैं हा अपन पैर से नीचे गिरा। तो फाइनली अब हमर पूरा फेरा हा कंप्लीट हो चुके हे। तो संगवारी हो, ये वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताओ। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। अगर आप मन चैनल में नया हो, वीडियो ला पहली बार देखो तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब करके जाओ। और घंटी हाँ संगवारी हो, शादी के वीडियो अउ आगे के देखना चाहो तो कमेंट करके जरूर बताओ। और ये वाले वीडियो कैसे लगिस, उहुल कमेंट करके बताओ। और घंटी के बेल आइकन ऑल में सेट कर लू संगवारी हो, ताकि मोर नवा वीडियो आए तो नोटिफिकेशन आप मन के पास में फटाक से पहुंच सके। तो फिर से मिलबो हमन एक नए व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, मिस you संगवारी हो। मोर सती।